परिलोकर सुंदर दुनिया रे बहुत सुंदर सुंदर परी माने रहुथुले। परी मानक भितर मधुरिमा बहुत सुंदर थिला, किंतु काहेकि केजाणी किछि वर्ष होला तार रंग कला पड़ी जाइथिला। तार देहर रंग कला हेतु कोनोसी भी परी ता सहित कथा हबाकू किंबा ता सहित टिके बुली आसीबाकू पसंद करू नथिले। सेथिपई मधुरिमा परी बहुत उदास रहुथिला। मधुरिमार केवल जणे मात्र सचोट सांग थिला, जहार नाम रोशनी थिला। गोटे दिन से दुई जण बगीचारे बसिथिले। सेतेबेले तार सांग कहिला, मधुरिमा कौन हैला, तमे इते उदास कौन पई अछो? चलो कुआडे टिके बुली आसीबा। बुलीबाकू तो मोर बहुत इच्छा, किंतु हमें कुआडे जिबा? चलो आमे पृथ्वी लोक आडे टिके बुली आसीबा। एबे मधुरिमा आउ रोशनी दुई जण रानी मांको पाखकू गले आउ तांकू पृथ्वी लोक आडे टिके बुली आसीबा पई आज्ञा मागिले। रानी मां मध्ये तांको किछि उपदेश देकी खुशी खुशी पृथ्वी लोक बुली आसीबा पई अनुमति देले। आज्ञा पाइकी दुई जण पृथ्वी लोक रे आसी पहुंची गले। बहुत डेरी पर्यंत एमिति उड़ी उड़ी से माने थकी पड़िथिले। आउ सेठारे सेमानकू जेमिति पानी भरा गोटिए पोखरी देखा गला। रोशनी हे देखो किते सुंदर पोखरीटिए, आउ ई पोखरीर जल किते निर्मल और स्वच्छ। चलो ई पोखरीरु किछि पानी पी नबा। दुई परी मिसिके से पोखरीरु पानी पीले। मधुरिमा जेमिति से पोखरीरु पानी पीबा पई हाथ बढ़ेइले, ताकू पानी मध्यरु किछि अद्भुत जिनिस अनुभव हैला। से अनुभव कला जेमिति पानी मध्यरे किछि गोटे अछि। से संगे संगे निज हाथ हटेई देला। किछि तो अद्भुत जिनिस अछि। पानी भितर हाथ बढ़िया मात्र ही मते किछि अलग लागिला। मते लागिला जेमिति कि किए मते छुईला। सेतेबेले सेमानक पछरु गोटे आवाज आसिला। दुई जण सेठारे जाई पहुंचिले, जोठारे कि से आवाज आसीथिला। आउ सेमाने देखिबाकू पाइले जे जणे राजकुमार घायल अवस्था रे सेमानकू सहाय्य पई डाक छाडुथिले। दुई जण से राजकुमार को पाखकू गले आउ ताकू सहारा देई पोखरी बाहर को बाहर कले। आउ पचारिले, कौन हेछि तमरो? तमको किए आघात देछि? मु ए जंगल देई के जाउथली आउ निज साथी मानक ठारू अलगा हेई गली। मते जोरे शोष लागिबारु टिके पानी पीबा पई ए पोखरी पाखकू आसिली, किंतु ए पोखरी गोटिए कुहुक पोखरी। मो घोड़ा भी गायब हेई गला आउ मु ए पोखरी मध्यरे कैद हेई रही गली। तमे माने कोन मोर सहाय्य करि परिबो? मते बहुत जोरे शोष लागुची। तमे माने कोन मते मुंडे पानी पियाई परिबो? ठीक अछि, आमे तमको अवश्य पानी पियाइबु। परी माने एबे से राजकुमार को निज जादुई बाड़ी साहाय्य रे से पोखरी मध्यरु बाहर को बाहर कले आउ तांको पानी पियाइले। या परे परी माने निज जादू साहाय्य रे एया देखिबाकू पाइले जे से कुहुक पोखरी मध्यरे गोटिए जादूगर रो आधिपत्य अछि। एई पोखरी को जादूगर रो कबळरू मुक्त करियाकू हबो, नहले से निज जादू बଳରେ केते सरल लोक मानकर जीवन नष्ट कर दबो। एतिकी कही परी पोखरी भीतर को डेई पड़िले आउ पोखरीर तळकू जाई से जादूगर रो पाखरे जाई पहुंचिले आउ तार सबु शक्ति नष्ट करिदेले। मो तमर कोन क्षति करिथिली जोथि पई कि तमे मोर सबु शक्ति छडेई नेलो? तमको निज जादू द्वारा मनुष्य मानकर सहाय्य करबा उचित, किंतु तमे उल्टा समस्तंको हैरान करियाकू लागिलो आउ समस्तंकर जीवन नष्ट करियाकू लागिलो। एबे तमे निजे ए कुहुक पोखरी निज जीवन हारि दबो। एई पोखरी पूर्व परि स्वच्छ और निर्मल हेई जिवो। से जादूगर हजारे काकुति मिनती हेले मध्य मधुरिमा परी पछकू अनेइले नाही आउ से पोखरी मध्यरु बाहर को बाहरी आसिले। राजकुमार तमे भी निश्चित हेई कि जाओ। एबे से पोखरी रो कुहुक जादू भांगी सारिछि आउ से जादूगर काहाको भी कैद करि परिबनी। अरे वाह, बहुत बढ़िया, तमे तो कमाल करि नेलो। अरे तमे माने तो जादू जानिचो। तमको बहुत बहुत धन्यवाद। तमे माने बहुत भलो काम करिचो। एबे तमे माने मते जदी आज्ञा देबो ताहाले मु मो महल को जाई परिबी। सेठी मो बापा मां मो फेरीबा बाट को अपेक्षा करी करी बहुत व्यस्त होई पडुथिबे। मु केते समय हैला ए पोखरी रे अछि मु निजे भी जानिनी। परिमानक ठारू एबे आज्ञा नै कि राजकुमार निज महल को चली गला। एमिति धीरे धीरे राती हेई गला। केते राती हेई गलानी, एबे हमको कोठुरे रहिबा को हबो। सेतेबेले गोटे सुनसान जगह रे सेमानकू गोटिए घर देखा गला, जो घर टिके देखिबाकू पूरा पूरी खाली लागुथला आउ से घर मध्यरे सेमानकू केही भी देखा जाउ नथिले। मधुरिमा जाईकी से कबाट को ठक ठक कला आउ जोर रे डाक छाडिला। डाक सुनी कि जणे बुढ़ा व्यक्ति बाहर को आसिले। आमे एठा को बुलिया को आसीथिलु, रात्रि रहिया को हमको कोनोसी जागा मिलिलानी। आमे कोन आज रात्रि एठरे रहि परिबो?
ହଁ ହଁ ତମେ ମାନେ ରହିପାରିବ। ଏବେ ସେ ଦୁଇ ଜଣ ବୁଢା ଲୋକର ଘରକୁ ଗଲେ। ତମ ମାନଙ୍କୁ ଯାହା ବି ଖାଇବାକୁ ଭଲ ଲାଗେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ବନେଇ ଦବ। ଆପଣଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ କୁଆଡେ ଗଲେ? କୋଉଠି ଗୋଟେ ଥିବ, ନିଜ ପୁଅ ପାଖରେ ବସିକି ଲୁହ ଗଡେଇବା ଛଡା ତାର ଆଉ କଣ କାମ। ମାନେ? ମାନେ ଏଇଆ ଯେ ଆମର ଗୋଟେ ପୁଅ ଥିଲା। ସେ ଗୋଟେ ଦିନ ଜଙ୍ଗଲର ପୋଖରୀରେ ଗାଧେଇବାକୁ ଗଲା। ଆମେ ମାନେ ଶୁଣିବାକୁ ପାଇଲୁ ଯେ ସେ ପୋଖରୀ କୁହୁକ ପୋଖରୀ, ଆଉ ସେ ପୋଖରୀରେ କୋଉ ଗୋଟେ ଯାଦୁଗର ରୁହେ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ତାକୁ ସେଠାକୁ ଯିବାକୁ ବହୁତ ମନା କରିଥିଲୁ, କିନ୍ତୁ ସେ ଆମ କଥା ଶୁଣିଲା ନାହିଁ। ଆଉ ଯେତେବେଳେ ବହୁତ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଘରକୁ ନ ଫେରିଲା, ସେତେବେଳେ ଆମେ ଦି ଜଣ ପୋଖରୀ କୂଳକୁ ଗଲୁ। ସେଇଠି ଆମ ପୁଅର କପଡା ପାଖରେ ଗୋଟେ ଛେଳି ବସିଥିଲା, ଆଉ ସେ ଛେଳିର ଆଖିରୁ ଲୁହ ଝରୁଥିଲା। ୟା ମାନେ କଣ ସେ ଯାଦୁକର ଆପଣଙ୍କ ପୁଅକୁ ଛେଳି କରିଦେଇଛି? ତମେ ଠିକ ବୁଝିଛ। ଆପଣ ଜମାରୁ ବି ଚିନ୍ତା କରନ୍ତୁନି, ଆମେ ମାନେ ଆପଣଙ୍କର ସାହାଯ୍ୟ କରିବୁ। ଆପଣ କେବଳ ଆମକୁ ସେଠାକୁ ନେଇ ଚାଲନ୍ତୁ। ଏବେ ସେ ବୁଢା ବ୍ୟକ୍ତି ସେ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ପାଖକୁ ନେଇଗଲା, ଯୋଉଠିକି ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ସେ ଛେଳି ପାଖରେ ବସିକି କାନ୍ଦୁଥିଲା। ଏବେ ସେ ଦୁଇ ଜଣ ନିଜର ଯାଦୁଇ ବାଡି ସେମାନଙ୍କ ଉପରକୁ ନିକ୍ଷେପ କଲେ। ଏବେ ସେ ଛେଳି ଗୋଟିଏ ଯବାନ ଯୁବକରେ ବଦଳିଗଲା। ଏହା ଦେଖିକି ସେ ବୁଢା ବ୍ୟକ୍ତି ଆଉ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ବହୁତ ଖୁସି ହେଇଗଲେ, ଆଉ ସେମାନଙ୍କୁ ଢେର ସାରା ଆଶୀର୍ବାଦ ଦେଲେ। ସବୁଠାରୁ ବଡ ଭୁଲ ତ ମୁଁ ମୋ ବାପା ମା ମାନଙ୍କର କଥା ନ ଶୁଣିକି କରିଥିଲି। ଆପଣ ମାନେ ମୋର ଭାଗ୍ୟ ବଳରୁ ହିଁ ଏଠାକୁ ଆସିଛନ୍ତି, ନହେଲେ ମୁଁ ସାରା ଜୀବନ ଏମିତି ଛେଳି ଜୀବନ ବିତେଇଥାନ୍ତି। ଆମେ ମାନେ ତମର ଚିର ଋଣୀ। ତମେ ଦି ଜଣ କୋଉଠୁ ଆସିଛ? ବାବା, ଆମେ ମାନେ ପରିଲୋକରୁ ଆସିଛୁ। ମୋ ରଙ୍ଗ କଳା ଥିବାରୁ ପରିଲୋକରେ ସମସ୍ତେ ମୋ ସହିତ ବେଶୀ କଥାବାର୍ତ୍ତା ହୁଅନ୍ତିନି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ପୃଥିବୀ ଲୋକ ଆସିବା ପାଇଁ ଟିକେ ମନ ବଳେଇଲୁ। ତମେ ଦି ଜଣ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କର, ମୁଁ ଏଇ ଏବେ ଆସୁଛି। ବାବା ଏବେ ନିଜ ଘର ଭିତରକୁ ଗଲେ, ଆଉ କିଛି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଗୋଟିଏ ଜଳ ଭର୍ତ୍ତି କମଣ୍ଡଳୁ ନିଜ ସାଥିରେ ଧରି ଆସିଲେ। ସେ ଜଳ ଭର୍ତ୍ତି କମଣ୍ଡଳୁ ମଧ୍ୟରୁ ବାବା କିଛି ମନ୍ତ୍ର ପଢିକି କିଛି ଜଳ ମଧୁରିମା ଉପରକୁ ପକେଇଲେ, ଆଉ ଯେମିତି ସେ ମଧୁରିମା ଉପରକୁ ଜଳର ଛିଟା ଛିଞ୍ଚିଛନ୍ତି, ତାର ଦେହର ରଙ୍ଗ ବିଲକୁଲ ସାଙ୍ଗ ରୋଶନୀ ପରି ହେଇଗଲା। ବାବା, ଆପଣ ମତେ ଏକ ନୂଆ ଜୀବନ ଦେଲେ। ତମ ମାକୁ ମିଳିଥିବା ଅଭିଶାପ ଯୋଗୁ ତମର ରଙ୍ଗ କଳା ପଡି ଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ତମର ମା ନିଜର ଦୟାଳୁ ସ୍ୱଭାବ ଯୋଗୁ ନିଜର ସେ କରିଥିବା ଭୁଲକୁ ସୁଧାରି ନେଇଛନ୍ତି। ଏବେ ମୁଁ ତମକୁ ସେ ଅଭିଶାପରୁ ମୁକ୍ତ କରିଦେଇଛି। ରାତି କଟି ଯାଇଥିଲା ଆଉ ସକାଳ ହୋଇସାରିଥିଲା। ପରି ଦୁଇ ଜଣ ଏବେ ବାବାଙ୍କ ଠାରୁ ଯିବା ପାଇଁ ଅନୁମତି ମାଗିଲେ। ସେମାନେ ପରସ୍ପର ମଧ୍ୟରେ କଥା ହେଉଥିଲେ, ସେତେବେଳେ ଘୋଡାର ଟାପୁ ଶବ୍ଦ ଶୁଣାଗଲା। ସେମାନେ ଦେଖିବାକୁ ପାଇଲେ ସେଇ ରାଜକୁମାର ତାଙ୍କ ଘୋଡାରୁ ଓହ୍ଲାଉଥିଲେ, ଯୋଉ ରାଜକୁମାରଙ୍କୁ କି ସେ କୁହୁକ ପୋଖରୀରୁ ଉଦ୍ଧାର କରିଥିଲେ। ରାଜକୁମାର ମଧ୍ୟ ସେ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ଦେଖିଲେ। ମଧୁରିମା ପରୀକୁ ତ ସେ ସେମିତି ଚାହିଁ ରହିଲେ। ସେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଥିଲେ। ମୁଁ ତ ସେ ସମୟରେ ବହୁତ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦିରେ ସେଠାରୁ ଚାଲି ଯାଇଥିଲି, କିନ୍ତୁ ସକାଳୁ ସକାଳୁ ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ ବହୁତ ଖୋଜି ସାରିଲିଣି। ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ନିଜ ମହଲକୁ ନେଇଯିବାକୁ ଚାହେଁ। ଆମ ମହଲକୁ ଯାଇକି ଆମର ଆତିଥ୍ୟ ଟିକେ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତୁ। ନିଶ୍ଚିତ, ଆମକୁ ବି ମହଲ ଦେଖିବାର ଅଛି। ଏବେ ପରି ଦୁଇ ଜଣ ରାଜକୁମାରଙ୍କର ଘୋଡା ଗାଡିରେ ବସି ପଡିଲେ। ଗାଡି ମହଲ ଆଡକୁ ଗଡିବାକୁ ଲାଗିଲା। ରାଜମହଲରେ ପହଞ୍ଚି ରାଜକୁମାର ନିଜ ମାତା ପିତାଙ୍କୁ ମଧୁରିମା ଆଉ ରୋଶନୀ ପରୀଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରେଇଲେ, ଆଉ ସେମାନଙ୍କ ସାମ୍ନାରେ ହିଁ ମଧୁରିମାକୁ ବିବାହର ପ୍ରସ୍ତାବ ଦେଲେ। କଣ ତମକୁ ବି ସେ ବୁଢା ବାବାଙ୍କର ପୁଅ ପସନ୍ଦ? ତାହେଲେ ଆମେ ଗୋଟେ ମଣ୍ଡପରେ ବାହା ହେଇପଡ଼ିବା। ରୋଶନୀ ପରୀ ମଧ୍ୟ ସ୍ୱୀକୃତିରେ ମୁଣ୍ଡ ହଲେଇଲେ ଆଉ ହଁ ଭରିଦେଲେ। ମଧୁରିମା ପରୀ ବହୁତ ଖୁସି ଥିଲା। ଏମିତି ଭାବରେ ସେ ରାଜକୁମାର ଆଉ ମଧୁରିମା ପରୀର ବାହାଘର ସମ୍ପନ୍ନ ହେଲା, ଆଉ ସେ ବୁଢା ବାବାଙ୍କର ପୁଅ ସହିତ ରୋଶନୀ ପରୀର ବିବାହ ସେ ରାଜମହଲର ଗୋଟିଏ ମଣ୍ଡପରେ ହିଁ ହେଲା। ଏହି ଶୁଭ ଅବସରରେ ପରିଲୋକର ବହୁତ ସାରା ପରୀ ସେ ବିବାହରେ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ। ଏବେ ପରୀ ଦୁଇ ଜଣ ନିଜ ନିଜର ସ୍ୱାମୀ ମାନଙ୍କ ସହିତ ପୃଥିବୀ ଲୋକରେ ରହିବାକୁ ଲାଗିଲେ।